अखियुनि में सूंह सपननि सां कोई गुलफ़ाम रहंदो आ। प्रिय जे नाम जो हर पल चपनि ते जाम रहंदो आ। असांजी दिल कलसिया में फ़क़त मूरत सनम जी आ। असांजी सोच ते हावी प्रिय जो नाम रहंदो आ। हुस्न जे महकदे मां जिन टिरह चाढ़ी चुकी चप ते, उन्हनि जे लाइ अमृता जो हसी इनाम रहंदो आ। सिटनि में मुर्क सुॾकनि ऐं अंदर जे कुल सचायनि सां सॼी तख़लीक़ पंहिंजीअ में नारायण शाम रहंदो आ। समूरे शहर में जंहिंजे वफ़ाउनि जा किसा गूंजा, टुटी महबूब खां अक्सर उहो गुमनाम रहंदो आ। जुनूने इश्क में जेको सफ़ा पागल वयो बणिजी, वरी बि त बेवफ़ाईअ जो मथिस इल्ज़ाम रहंदो आ। ॾुखनि दर्दनि में झूमी था जली ॾियनि रोशनी जग खे, उन्हनि जे मन जे मंदर में चवनि था राम रहंदो आ। सफ़ा चंपा जो गुल चहिरो चुमण खे वरीह विया गुज़री, अॼु बि इंतज़ारनि जी ख़ुशबूअ सां नवाज़ आराम रहंदो आ। अखियुनि में सूंह सपननि सां कोई गुलफ़ाम रहंदो आ। प्रिय जे नाम जो हर पल चपनि ते जाम रहंदो आ।